प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं बालुवाटारं भिडियो कन्फरेन्स यानाः वंगु बुधबारनिसें कोरोना खोप अभियानया उलेज्या न्ह्याकादिल। प्रधानमन्त्री शर्मां स्वलाया दुने सकल नेपाःमिपिन्त निशुल्क खोप उपलब्ध याकेगु धयादीगु खः। अभियान उलेज्या याये धुनेवं दकलय् न्हापांगु खोप येँया टोकिइ च्वंगु शहीद शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पतालया निर्देशक डाक्टर सागर राज भण्डारीं कयादीगु खः। कोरोना विरुद्धया खोप सुरक्षित जूगुलिं ग्याये म्वाः धइगु हसना बीगु निंतिं दकलय् न्हापां थःम्हं खोप कयागु वय्कःया धापू दु। वय्कः नाप डाक्टर अनुप बास्तोला व डाक्टर रुना झालिसें देय्‌यंकं कोरोना खोप अभियान न्ह्याःगु खः। येँया स्वनिगःलिसें 17 गु व देय्‌न्यंक यानाः 120 गु केन्द्रं कोरोनाया खोप बियाच्वंगु दु। भारत सरकारं अनुदान ब्यूगु कोभिसिल्ड नांया खोपया न्हापांगु झ्वलय् स्वास्थ्यकर्मी, इचुपिचु याइपिं ज्यामित, एम्बुलेन्स चालक, शव व्यवस्थापन याइपिं, खोप केन्द्रय् खटय् जूपिं सुरक्षाकर्मी, वृद्धाश्रमय् ज्या याइपिन्सं लिसें थीथी अस्पतालय् ज्या याइपिं स्वास्थ्यकर्मीतय्सं नं खोप काःगु खः। थ्व दथुइ कोरोना विरुद्धया झ्वलय् दकलय् न्ह्यःने च्वनाः ज्या याइपिं स्वास्थ्यकर्मी व इचुपिचु याइपिं ज्याकःमियात बीमाःगु खोप प्रदेश 2 या आन्तरिक मामिला लिसें कानून मन्त्री ज्ञानेन्द्र यादवं काःगु नं सीदत। प्रादेशिक अस्पताल जनकपुरय् खोप थःम्हं हे तयादीगु नं खः। तर मन्त्रीं सामाजिक सञ्जालय् स्टाटस च्वयादिसें कोरोना विषयया खोपया विषयस आपालं म्वाःमदुगु खँ वःगुलिसें मनूत खोप कायेत तकं ग्यानाच्वंगुलिं थःम्हं हे दकलय् न्हापां खोप कयाः मनूतय्त हःपाः बियागु खँ वय्कलं न्ह्यथनादिल।